लोग कहेला कि छठ ऐसा पर्व ह जहाँ सबके इमोशन एक जैसन होला। कैसन होला? ना होला। छठ सबका खातिर एक जैसन ना होला। काहे कि हर घर में सूरज तो उगेला, बाकी सुख हर घर में ना उगेला। जहाँ पूरा गांव छठ घाट पे छठ गीत गा रहल होला, जे कुछ लोग कोना में अपन आंख से गीत ना आंसू टपका रहल होला। कोई आपन के बिछड़ जाए के गम में होला, तो कोई आपन बेटा के घर लौटे के इंतजार में होला। छठ सबका खातिर पर्व ना होला, कुछ लोग खातिर इंतजार होला। यही से हम कहनी है कि छठ सबका खातिर एक जैसन ना होला, कुछ लोग खातिर इंतजार होला, सबका खातिर एक जैसन ना होला।